যদিহে অকণনে ভাবে অকণি সহানুভূতিৰে ভাবিব কোনে নকোৱা সমনীয়া মানুহে মানুহৰে বাবে মানুহে মানুহক বেচিব খুজি মানুহে মানুহক কিনিব বুজি পুৰাণ ইতিহাস দোহাৰিলে ভুল যেনে নহ'ব কোৱা সমনীয়া हिंसा हिंसा के लिए जीवन जीवन के लिए जरा से हमदर्दी दिखाओ क्यों हकदार ने ओ साथी हिंसा हिंसा के लिए क्या नुकसान तुझे जीवन की गहरी भंवर पार हो तो तेरे सहारे कमजोर लोग अगर क्या नुकसान तुझे जीवन की गहरी भंवर पार हो तो तेरे सहारे कमजोर लोग अगर हिंसा अगर ना हो हिंसा शैतान कभी ना होता हिंसा शैतान अगर हो जाए हिंसा क्यों शर्माओगे नहीं ओ बंधु মানুষ মানুষের জন্যে জীবন জীবনের জন্যে একটু সহানুভূতি কি মিঠুন পেতে পারে না ও বন্ধু মানুষ মানুষের জন্য